ओम ह्रीं इंद्राय ओम ह्रीं यज्ञाय ओम ह्रीं यमाय ओम ह्रीं नैऋत्ये ओम ह्रीं वरुणाय ओम ह्रीं वायव्ये ओम ह्रीं सोमाय ओम ह्रीं ईशानाय ओम ह्रीं ब्रह्मणे ओम ह्रीं अनंताय ओम ह्रीं उग्रसेनाय ओम ह्रीं रामराय ओम ह्रीं महाकालाय ओम ह्रीं पिलिपिच्छाय ओम ह्रीं हेतुकाय ओम ह्रीं त्रिपुरन्दकाय ओम ह्रीं अग्निवेतलाय ओम ह्रीं अशिवेतलाय ओम ह्रीं कालाय ओम ह्रीं करालाय ओम ह्रीं एकपदये ओम ह्रीं भीमरूपाय ओम ह्रीं खेचराय ओम ह्रीं तलवासिनाभ्यां ओम ह्रीं अष्टपुरुषाय